क्या है कही चल भौजी? भौजी। हाँ, बोलो। उहाँ ना मारो, हमें मार लो चाहे। हाँ, तो तुम काटो, काटो। देखो ना, अच्छी सी ना है, धरी बिल्कुल। भौजी के, भौजी, भौजी के, यही की रिपोर्ट काट दी। तब दही ने खाओ, बिन्नू में ठाई बा। देख तो। का मारो? तभी लोग को से आ लड़ रही थी तुम्हारी लोग आई। मैंने मार दो। देख ले। काम ही कहो, चार पैसे को डॉक्टर के लाने घर बना दो। कतरन लड़कन को कछु बस को नहीं है, जो लम्बे दिन ना सुबह कर रहो, वो है ना जान घट घट के लोग मर जाए। हाय हानि जो न बिल्कुल। भगवान ने जैसे तिली सड़ गई, सास और सड़ गए पूरे, और मौज मूंगफली भर मिली। तो अभी ना तू लगो, जो मालिकपन में सो भगवान है, सो पानी न परख दे, लड़का बिल्कुल सुनत नहीं है। आओ, आओ, लगे रहो, हमें खा लो, ऊपे ना खाओ कछु नहीं, ऊपे पा दो सोफा पे, किड़ी को को को, किड़ी को को को, मैं कहत नहीं आई से लगे जात पहुँचना आया, हम सास को नहीं आई से काटबे लगे दो लोग वालों आई। ऊपे नहीं खात कछु नहीं, ऊपे नहीं आऊ शर्म अपने मन से। अरे बेटा, तुम बड़ो आ, गम खा, अब तैं ना करे तो को करे, ऊ तो ससुर फिर सो फिरन दे। हिस्सा बटाए हैं पक्को, हाँ तंगाए कर। हिस्सा तो तुम बराबर दे देत। काम करे हैं, नहीं करत कछु नहीं। अरे बेटा, जो तैं आज सुनाऊ सो सुना ना पाऊ तो, बस डोकरिया हती सो अब मर गई सो आ, नहीं तो न तो करने आतो, हम दो ही करत रहते। और जो बता बड़ो नहीं करे तो को करे, हिस्सा तो चार जने सबको के है, हिस्सा तो देनी आओ। अब तैं अब इतनो ज्ञान नहीं है तो है। बताओ, तैं सुनो नहीं है, हल को हमेशा कोई को नहीं करता, बड़े ही सब करने आओ, तू की जिंदगी भर चलो ब्याह बनना हो जाए। और जो सबको हिस्सा चार जनों के हम वो गलत ठहरा है। मैं बूढ़ो आस मुँह सब बराबर करने को मुँह दोष ना दे पाए बेटा। और रंदो, रंदो, तुम अपनो ज्यादा मुँह ना चलाओ। मार कट्टा तो कुका देने लगे हो, बिल्कुल शर्म नहीं आई कि बड़ो लड़का तो बिल्कुल कहू, आँखन में चुभ रहो तुम्हारे, आँखन में चुभ रहो। हम दो जने मारे जात काय काय के। चलो अब बहुत कर ला काम, तो रोटी खा लो। का खा लो? रोटी खा लो। किस्मत में है का रोटी खाबो? काय चलो सो खा लो, काय किस्मत में लिखी रात रोटी खा लो। दद्दा तो खान दे, हम के ऊपे कछु नहीं कर, हमें तो ऐसे दिखा दूंगे जैसे हम डरे भये आए हो लायक ही ना होए। अब दद्दा तो लगे ही रहा थे किच किच करबे के लाने। अब इतने बूढ़े हो गए, सो बूढ़े में तो पतो नहीं है कि आदमी को दिमाग सनक जात। ते मई आई कह कह के, हम मई आई, रोटी थोप रही सो ते थोप रही, पानी भर रही सो ते भर रही, ऊपे तो मेकअप करवा लो, तीजा के सब फुला छिटक जा। और चल दे। काका से चलो खा ले, तब सोयाबीन की कन चाय भी, सोयाबीन कटने। अरे कछु नहीं कटने, चलो खाना खा लो पहले। खाना खा लो। बैठ ले, बैठ ले, हवा ले जा, भीतर ले जा, भीतर। और जो जुआँ। का कही? ओ घोवा ने कहीं बाहर जुआँ तो होने ही है। अरे हाँ, कैसी बातें कर रहे हैं? मोरे बारे में एक लीक तक नहीं है। जो आ कही हमने, या कही, पता है, तो ऐसे सिल्की बाल तो पड़ोसन के हैं। का कही? हम कछु नहीं। ओ, ते उछतात का बात? हाँ, उछतात? हाँ, एक ना हो दी, बस पत्ती से ऐसे छुप गए थे। अच्छा। हाँ, उसे बस इन को भी थे, इन चीकने, चीकने। ज्यादा मुँह ना चला, हमने एक दे दो ना लापड़ा, समझ में आ गओ। झापड़ा कहा। हाँ, वही झापड़ा, एक दो ना झापड़ा, तो दांत से पकड़ गई तुम्हारी, ठीक है? मांगा करवाउने के तो फिर भगाउने हैं तैसे। तुमसे एक कही ना कि कंघी करो बात, बस बात बस करवा लो, ई पड़ोसन की, ऊ पड़ोसन की। हंसड़ी, समझ में नहीं आ रही है? लीक, हाँ थी लीक। मैंने कही है नहीं है कछु। है, है, कैसे नहीं है? सास क्यों में गलबलावे लगे, कैसे नहीं है? ठगरी मौका चला रहे, एक काम दे तो वो तो आउट नहीं है, ढंग से करवो। ऐसो का है? अबे कौन एक चुमा दे दे का है? ठगरी तो रात दिन चुमा चुमा दिखाता है ना, काम धंधा तो कछु आउट नहीं है कि काम कर लेवे कछु। दे दे का देखिए, हम ही एकदम रोने लगे सुबह। चुप रहो, नहीं तो एक दे दो मांग के रहो, ठीक है? तो पाँव पे दे दे का? पाप चढ़ा लो, दो जा लगाओ, ढंग से लगाइए, बिखेर ना दइयो, ठीक है? हाँ। बस, बस, जोई देख भी आ रहा तो घर में जोई मचा रखो और कछु नहीं है तो मैं है ना। कहीं का होगा? तनक काम धंध नहीं दिखा, लुगाई के पल्लू में बंध दे तो। कहीं उनके नहीं है कहाँ से? अरे देखिए भौजी के, यहाँ की तुम्हें तो नहीं लगा। तुम जो अपनी लुगाई को करो, हमारा ना करो। हाँ, तो बे हमारी को करे, तुम्हारा थोड़ी करे। तो कछु काम धंध नहीं दिखा रहा है। काम ही तो कर रहे थे, तैयार हो रहे थे। तैयार होके कहाँ रहे? खेत पे चले तो मूंगफली वो करने। मूंगफली देखी रिपट नहीं गई। का तुम कैसे आओ हैं? अबे आधी डरी हो तो बुझवा मुझवा उठा के घरे दोबारा ले आने होते हैं, चल। ए, जवा की मैंने भौज की, ये तो तुम्हारे ओंठ ये लाल से, तुमने लिपस्टिक नहीं लगाई का? हाँ, हाँ। तुम्हारे भैया इतनी नौली नहीं है कि वे हमारे तुम्हारे जैसे बैठ के लिपस्टिक लगाएं, ठीक है? तो मैं लगवा देता हूँ। हाँ, हमें कौन लगवाने? कहीं मैं अच्छी ना लगाऊँ का? तुम ना लगाओ, मैं भाई साहब से लगवा ले है, ठीक है? तुम नहीं से लगाइयो। भाई तुम चलो, वो तो मूंगफली पटाओ, ठीक है संगे, चल, होगा, बहुत होगा, रखो कितनी मूंगफली पटवा है, सोयाबीन बस तो डली है बस, और ये सब में मूंगफली पट नहीं गई। घर में भाई बनवा रहा थी। हाँ। तुम तो देत रह जो सहारा, हम तो धुतियाँ लो खींचत रहे। सो तुम ना अपनी लुगाई की खींचो, ठीक है? चलो और। साया खींचत रहे। हाँ, हाँ, हमें कौन खिंचवाने? तुम चली जाओ, तुम चलिए, हमारे बाद में आए। हाँ, आज लिया, ठीक है? भौजी की कमाई अच्छी है। नहीं, समझ में नहीं आ। ये जाए कहीं। चलो। चली जा गए, देखिए, देखिए, चली जा गए, तो मैं ना जाए हूँ। का रे लड़का? हाँ। तुम्हें दो जना बिल्कुल शर्म नहीं आवता। काहे? बे लड़का बहू के में बड़े के ताने सुन सुन के थको जा रहो। तुम करत होते तो काहे हैं? तुम यदि धैला और चलो। वो तो कटने आ हैं। यहाँ कटने आदमी हम पे नहीं कटा, देखो दादा, हमारे बस की नहीं है। तो वो मानो मैं तो बिल्कुल ना काट, मैंने बता दी कोई था। हाँ। सोवा भी ना कटने, आदमी नहीं कटने होते। तो अपन हाँ काटने। और का भी दोई कर हैं, का भी बड़े लड़का, बड़ी बहू के चाहे मरे जा रहे कर करके। अब देखिए दादा, मैं कोमल हाथ है। ये तो दोई बड़े रहा कोमल हाथ है, बीच कमरा में तो बड़े रात, और एसी की हवा ले, कूलर की। दादा देखिए, अब दूध नहीं पिया। अब दादा दहेज में मिली सो तो ले नहीं है, देखियो। दहेज में मिली सो परे हाँ मिली रे, खेतन में करनी आओ। तो ये या खेतन में लगाऊं जाने का। तो उन्हें नहीं है, बड़े लड़का और बड़ी बहू है, नहीं है शर्म बिल्कुल। बे जो उन्हें नहीं लगत कि गर्मी नहीं लगत, तो नहीं ऐसी हाँ, तो दादा कौन उनके मायके से आवा है, कौन उन्हें मिलो है दहेज में? ते बेटा शांत ही रहते ना, बोल मौसा। हाँ, तो मैं दादा बोलत भी नहीं है वैसा ही। देखिए दादा, मुँह पे दो काम है बनत, कहीं की मांग काटवा कहीं ले फिर। मैं सारी चादर तो भगत गए हैं। मुँह पे नहीं होता। तो चल सीधो, मैं आज सुबह भी न कटवान, मैंने तो बहुत देख लाई, दो ही जनी चलो, जो शीशा धर दी भाई बेटा। तब तो मैं आ रही हूँ अभी तनक देर में। मैं भी आ रहा हूँ। हाँ, हाँ, जल्दी आ जाएगी सारी। नहीं तो आज हट रहा टुरा हाँ दोनों के लड़का बहू के। ससुर को जो घर रहना है बिल्कुल, वो संगे बहू है बेकार। नहीं तो जो प्यार से समझातो, तो बस सब कछु करती। लेकिन जो है तो जो लड़का है, आज सारन है, देखा मैं खेत ही खेत में मानो अगर ना काटू आता है। और खा लो। अब एक रोटी खा ली, दो रोटी खा ली, इतना ही बहुत है। काय खा पाए कल में? अरे कछु नहीं, अपन ऐसो करो कि अपन ना दिल्ली निकल चलो। दिल्ली में कौन होते भक्कू भाई भी भुसा की? भक्कू नहीं होते, अपन काम करबी, दो पैसा बचाबी। और दद्दा ऐसो आधी बाड़ी पे दे दे खेत, हाँ। बर्बाद जो हो जाने खेती बाड़ी है ते। बर्बाद काहे हो जाए, अपन आधो मिल जाए, आधो जिको करे सो ऊ ले ले। बात तो सही है, इते से तो बच भी सास कोई चिकारदां से। इते अब तो, अबे मैं उधर गई थी, तो वो अपनी लुगाई ना लिपस्टिक पोत बेटे को तो। पोतन ने सब पिंदोला है। बेटा। का होगो? जो कही मैंने। चूल्हे पे बैठो सो का, जो कछु कही से तो ना कहो बैठ के ना हो, चूल्हे पे बैठ जाओ। अरे बेटा, दिखानो नहीं है। दिखानो नहीं है। ऐसे काहे दिखाने? जो मैंने कही। का कही? तना सोयाबीन बचू मालिक की कृपा से शुरू कटवा दी तू, चल तू। तना का बचो? लगो तो है पूरो। ऊ पे नहीं का, तो ऊ का करने है? ऊ हमें आज सुधारे आओ। ई साल तो कटवा लो दद्दा जैसो है, अगली साल से हम ही ले जब मुझे हो तो ई कमाओ खे रहे हैं दो जने। हाँ बेटे, ऐसो कछु न का, बाहर आई जने कटवा दे ई साल और माए, और बता तिली पूरी बर्बाद हो गई है, और मूंगफली से मूंगफली में कछु ज्यादा परी नहीं है, तो ऐसो कटवा दे माए, कट जाए। काय दद्दा बेई बेई यहाँ कटवावे के लाने, हल्के से बोलो तो। अरे बेटा, मैं हल्के हाथ सुधारे आ सारे हैं, दो ही जे हैं आज, दो ही। आज ना हमन जेबी, आज हमन की बहुत तबीयत खराब है, हमन नहीं जाने कहूँ नहीं। हाँ, हाँ, बेटा, सो तुम संगे चलो, वो यही तन तन करत रहियो, बैठा रहियो। मैं आज उन्हें सारा जोत देहूँ, पूरी खेत में ना करे, तो बस यहाँ देहूँ। आज तो मुझे लवा जाओ, आज हमें नहीं जाने आए, आज हम भी तो देखें भी कितनो काटत है। अरे बेटा, बेचे है ना, बहू माँ का है। मजो नहीं लगवाऊ तो ना तेरे दद्दा का है। पैसा तो ना कम, ते जानत नहीं है, ते सब जानत घर को तो ऊ के मजूरी को हिस्सा काहे नहीं काटत? अब ऊ के पूरा हिस्सा दे देत तुम। अब बेटा, अब का करत, ससुर को बर्बाद है, अब लेन में लग जाए तो इतने चल कटवा दे का कर, बुखार चढ़े है, सो दिखवा भी नापता हूँ का। अरे यहाँ कछु ना चढ़े बेटा, तुम ऐसो ना कर। चलो आए हैं, रोटी तो खा लेने दो, वो हमने खाई है, वो कौन ने खाई है? हाँ, हाँ, तो रोटी खा। तुमने खाया है उसे, हल्के लो खाया है, वही को तो लगा जाना साजो। अब बेटा नौ दुर्गा चल रहे, मैं बताऊँ, उपास हूँ, मैंने नहीं खाई, मैं चप्पल लो पैरत नहीं। हाँ, तो चलो फिर। हाँ। तब तो मुँह से कछु केत काहे नहीं है। बेटा, आज मैं उहे ढंग से क्या हो, अब ना कहे तो नहीं आ रहा, करता हूँ मैं उहे। दद्दा, हिस्सा के लाने कैसो आ जात, बिल्कुल हमें जितनो हमार भैया मिलो उतनो ही हमें चाने। का तो बेटा ते सही है, लेकिन का करूँ मैं, चार आदमन से डरात के जो ना कान लगे। चलो, हवा है हम। चार आदमी जो नहीं देखत है कि जो काम करत के नहीं करत। जा तो बेटा, हैं? हवा है हम। हाँ। खा लेने दो रोटी कल में। हाँ, हाँ, खा लो, खा लो। हाँ, तो जाओ। हाँ। हम के जो सोयाबीन कटो जात, तो जे तो मिले, मिले, ना मिले सो ना मिले। हाँ। अपन चले बाहर, काम धंधा करे। इनकी राय गिल्ली में नहीं रहने बिल्कुल नहीं। सो जो ही तो हम कह रहे हैं कि तू जैबी सो अपन कम से कम करबी, खाबी और दो पैसा बचाबी। अब चल खाए रोटी, चले। हाँ, खा ले चलो, रोटी। आ रहे। हाँ। शर्म लो नहीं आ रही लड़कन, हावे लो नहीं मरे या। मैं ही मरो जात काट काट के। जाने कब लो आने ना, दोपहरी होन जाओ चला। देखो तो, बड़े भैया की बहुएं आ गई, 6 बजे आ गई थी, 6 बजे। उनको आ तो कटैया हो खे, वही पनमेसरन को इनको पता नहीं है कि कहाँ मर रहे दो चारों के चारों। देख ले, वो लगत तू आगा हुए, तो हद दबाए लगू काटबे। का है, का है, काटो। हम के ही साल भर कर लो, अगले साल ते लौट के हमें छूने नहीं है खेती को काम। का कर सकत? कहाँ गई महारानी, नहीं आई? आ गए बेटा। ना आई को हाँ। वो तो है। देव। देव। आ गए बेटा। हाँ, हाँ, पर यहाँ घर है, पर। और बे नहीं आए? हम तो ने बांधे हैं, मूड़े से बांधे, तो उन्हें संग लवा ले आते। तुमने तो कही थी तब हम लवा के ले आए, तुम काहे नहीं लवा ले आए? अरे बेकाते आए थे हम। हाँ भाई, आउट लगा जत्ते तो चारों दवाई डारी हम ही ने, जितनी डारी। तूने कछु कहो है? अरे कछु नहीं करो, आओ उठे कटवा दे। कटवा दे तू लो। अरे बेटा तो तन काट तो आओ जा, तू आओ जा। अबे दिखात नहीं है लेकिन आज है। शाम के यहाँ है, जब सूरज डूब जे है, जब आ है। हाँ, हाँ, ऐसा नहीं बेटा। हाँ, वो तो लाड़ लवा ना तुम्हारा। वो तो ताते पानी को सौंसा हुआ, मत आइए, ताते पानी से सौंसा हुआ, तो बेटा, कौन है? अगर आज नहीं आओ, तो अब इतना घंटा आँख में, तो आज सारे के हाथ गोड़े तोड़ दे हमें। जो नहीं काट के हिस्सा ना दे हो, जो काट हाथ गोड़े तोड़ दे हो। तो हिस्सा पे काहे ले जाए? हिस्सा पे हमसे ही पटिया पटिया के मीठी मीठी बातें कह के करवा लो काम पूरा। कर ले बेटा, कर ले माँ। हमारे कैसे लवा ले आए दद्दा, तुम चलाओ, कितनी प्यार से आए थे, चलाओ। अरे बहू तुम अच्छी हो, देखो उन्हें ससुरा ने ज्ञान नहीं है, दोनों ने हंसो का करो मैं। और है सो हरदा हमारे माथे गए, मूंगफली है तो मूंगफली हमारे माथे गई। हम का का कहें सास को? गुस्सा नहीं होने आऊ बेटा। गुस्सा काहे नहीं होने आऊ? कौन मूत नहीं गुस्सा होने आऊ? को कात के गुस्सा नहीं होने आऊ? अरे काटो तो चलो, आप बिद गए तो आप काटो। ये बड़े के नाते सब करने आऊ, हल्के को सब माफ होत। हाओ माफ, हमें पीस जाओ, हमें काम का पीस जाओ तो ही जना ना, हम सूख गए, आ नहीं रहे, हम का हमारे संग के लड़का ऐसे लगे जैसे ना लड़का होए। हम तो बड़ा से गए। हमन ज्यादा खात का? ज्यादा नहीं खात बेटा, देखो बड़े के नाम से सब करने आऊ। कट का दाऊ। जी, ए महाशय, काबू में आए। जोड़ो हंसी ऐसी तैसी में जाए, हम नहीं काट। नहीं आए। का हम ही नहीं रही हैं। का होगा का? काट लो जल्दी जल्दी, काटो जो का पते आ रहे। लो आप खा लो आप। ले, लड़का बच्चा बना सास को, कोई खाए हैं। का रे, इबे आया हो? दद्दा ते गुस्सा होने लगे, आँखें ना काढ़ का है। ए? तो काका तुक में भाई पाछे पाछे चलो। तो आई तो गओ। देख ले दद्दा की शकल देख ले तना। ये चढ़ाए को चौक ना पड़ेगा हो जो बैठने हो जाके इसका। ऐसे आ गई बिल्कुल सच के। ए बेटा ने शर्म नहीं आऊ, लड़का में आ कमी जो नहीं, हाँ, का जो आज के अंदर लग का जाबे। हाँ, सो दद्दा और भाई साहब तमान का है शर्म। हाँ। जन बहू का देख रहे। अपनी लुगाई है, देखो कितनी सजी, कितनी सजी। बहुत चेप है। सारे झापड़ में मूतिया चड्डी में। मूड़ प्यार बाप के। देख ले, देख ले, हमारे सामने यहाँ कर रहो है। मतलब दिखाओ। बिल्कुल शर्म नहीं है तो बिल्कुल है। जो बता, का रे ससुर के तो ज्ञान नहीं हुआ बिल्कुल। खा लो अपने ये तो खेत काटने की तो मुगल भाव पन्ने उसंग ब्याह में। काट लेते, काट ले, रन दे। रन दे, उन्हें तो लड़ना ही। सलवा खेलो वाली आऊ है। दद्दा बड़ी बहू अभी तो देखो, हाथ के पकड़। बा बेचारी बहुत कर तू काका, बिलर का बहू सब ऐसे आ गए थे। और देखो नित लो काट डारो, और तुम्हें शर्म नहीं आई बिल्कुल, लाज शर्म। मैं कहा दद्दा लठ छोड़ा, लठ लगे। देख तो कैसे पर रहो। हंस गया पकड़ने, हंस गया जो। काटने हाथ पन्ने नहीं है, बिस्तर नहीं लगे। तुम तो कत्तो भाई जज्जो थे। दद्दा ये गोदी ले आओ, तुम गोदी लगा सुता। यही ला, पकड़ हंस गया। ना, ओ बहू बेटा, ओ बहू बेटा, तू हंस के धर के आराम कर, थक गई होगी। जा, काट मार। आहा, ई महारानी से आराम करा लो, नहीं? बस 6 बजे से लगी तो को काट, उठा हंस के काट। तो कह दे हंस के काट। का काट है, खुद काट ले। तेना ज्यादा ना बने का, हंस के पकड़ ले, शांति से होते काट, ठीक है? हाँ, देखा, देखा, देखा तो। मैंने अपने आप काट, सोयाबीन काट, ठीक है? जब से होगा तो देखा, देखा, कब की आई थी मैं तोसे के आज ये खेत पे। ते काट लेना बड़ी आई हंसिया। क्या भाई साहब, यार, ये कब की काट रही? जैसे 15 रुपया ले लियो, तुम काट दो, क्या तुम्हारी जय हो जाए। काय सास के लुक्का, तू यहाँ का तहीं आने, बूढ़ो होगो सास के। तो भाई साहब, 25 ले लियो। काय सास के हिस्सा ले तो हिस्सा में कमी पड़ रही का तोय? ए, जहाँ हम कहते, जैसे भज्जाई, वो तना दिखे ओसी याद की, हम लोग याद, वो पलंग की डेली जोन पे पौड़ा थे। तो जाके पर तो ना सास के, तो कहे आ गओ? ए, जाए कैसे तुम काटियो, क्या तुम्हारी जय हो जाए। तो सास के अपने हिस्सा के मजूर ले आ। लगे ते, लगे, लगे, लगे ही के। देखिए तो मारा था, अब तुमने मार ला, अब चाहे जाओ। तो सास की छत्ता से बार कीने कई दे कटवाए हैं ऐसे। हीरोइन की घाई कटा जैसे हीरो हो पूरा। जे खवास ने काट दे, भज्जा। सो ढंग से, ते मुँह ऊपर ना चढ़, काट ले ऊ खोंद ना, दो चार कनम को कह दे, सो समझ में आ रहा भाई। हकीकत बता, हम तो ते मुँह ना चला उसे, काट ले, नहीं सारे में हाथ तोड़वा दे हम। हम तो काट। हम तो बनाता है दादा, ए। का बना, परत बना तू बैठ के। हाँ, हम जाते हैं। मैं सारे सो मुँह है, इते लग। सीखे ना तो का करे? हाथ को पिंदवाई क्या है, कह दे पिंदवा, पिंदोला तो इतनो है। हाथ को धुतियाँ धो तू बहू की, जाने का सीख गो। हाँ, सुबह जब तुम धो लेते, तम लगन का नहीं मना करा। देखो बहू, तुमसे तो हम ही हाओ तुमसे। तुम तो हाँ, लोगों को बोले ना। जोड़े, हमारे कोई हाथ ही जोड़े, ठीक है? तो का कर रही होते, आसन डाल लो ना, हाँ, आओ। कितना मोटरा होते का है? लो काट लो अपना मुँह ना चलाओ, अपना मुँह काट लो। के बड़े जेठ हाथ में। ओ नहीं लगा कछु। ये काट लेते हुए चक्कर में, पर नहीं तो साले है, नांगे ना, पूरी नांगे ना, खाई हाँ, खुद नहीं है नांगे ना सब कछु। आओ, हम तो हैं। हाँ, तुम्हारी लुगाई तो है गई बड़ी। हमारी लुगाई इतना का होती ना बेटा है तो दो ही मार जाते सास के हो। अरे लड़ो ना। मार जाते। अरे हम का रोटी नहीं मिलती सूखी। आओ। तुम चुप रहो, लड़ो ना। का रे, ते जो बता, तो सामने है, बताओ जेठ से मुँह चला रही, पटा पटा बोल रही, जैसे लड़का हो तो। मुँह काले में ना दादा, दादा बात तो जेठ के संग पार्लर आवे, मुँह काले। मैं सास के टेंशन से समझ में आया, ज्यादा मुँह चला। अरे, ऐसा कहे कर, उल्टो मुँह चला है, उन लोग आई है नहीं सास के, उठाओ के बसेड़ा, उठाओ दे ले, का तू, मेरे को शर्म नहीं है। तो देखियो दादा, तुम पर रहा, हम का कहें सो, हैं? Sorry, sorry. बहू है, उसकी तबीयत सही नहीं है, बचना आराम कर ले, सबे से लगी, ते समझा नहीं सका तू, हाँ? कछु होने है का? होने हैं सास के, शर्म तो तोय बिल्कुल रह ही गई। जो भी हम तो बेच खाई तेने। पट्टू से पड़ गऊ को बिल्कुल उल्टो चले जितनो चले। ऊने पूरा बिगाड़ लो इन्हें। हाँ, तुम बिगाड़ लो। मैं तो पल्लू में माने बिल्कुल। मैं तो बाल बच्चे नोई। अरे हमने बिन्नू अपने मन से बिगाड़ लो ना, तो तुम्हें खावे लो ना जो है। मैं सारे ज्यादा करे तो हद तक डटो। हैं? हमारे आदमी से ना बोलो कछु, ठीक है ना? हाँ, इसे बोलो, इसे बोलो, इसे जो बोल लो, हाँ। तुम शांत रहो, ठीक है ना? एक तो मैं तुम्हारा पक्ष ले रही, ऊपर से मोयो खा लो, है ना? तो आदमी छठी काटते मोए से ही नहीं है। जब प्यार की भाषा है दादा ये, जब प्यार की भाषा है। हाँ। दादा तो मैं नहीं, नहीं है, काय का चुके थे, उन्हें भी तो क्या करो? तुम दोई बताए तो कर रहे थे, वो भी दोई करत हैं। और तब भी मैं करत है, सो का मतलब? हमारे भी तो घर में रहत है, तो इज्जत से तो बोले करो। इज्जतदार मन की होत इज्जत, जब तुम्हारी इज्जत ही नहीं है, तुम्हारी का इज्जत करे? है ना? अपने सोगरिया जैसे मुँह ना चला, ठीक है ना? इतने से हंसी आ रहा, सो गर्दन फेंक के मार गिरी, ठीक है? ज्यादा किच किच मुँह ना चला, ये सो सोयाबीन काट रही है, सो तोह काट दो भाई, ठीक है? सो तो डरी रे पे, को उठा भी ना है। आहा हा, मोड़ आ रहे हैं ना, दम है इतनी? ते बोई तो काट ले सोयाबीन, 6 बजे से आ गई, काटो है, देख रहा हूँ तो इतना सो काट दो, बात है ना? छचूनी रीसी मुँह चला रही। दद्दा, इन दुनिया ना लावा दो, पण मजा देखूं, इन्हें ताली बजा दूं नहीं। ताली, वो तो पढ़ाई तो हो रही, ते मैं ते मोने ते शांत करवाई, जो नहीं कह सके, मैं सारी लट उठाऊ तो दे हूँ के। इसे कह दे, दादा, लुट जाओ के ऊपर, कह दे। ए नीच, ते खाया जा तो सोए, सोए, सोए बिल्कुल। बेटा, ते यहाँ सोना का जो चाहता है। भाई साहब, जान दो, मैं कहा, जित्तो काम नहीं हो, उसे ज्यादा मूड खा लो। भाई साहब, एक ही बात तुमने अच्छी कही कि हमारे घर है जा, बस हमें तो सही लगा। देख लो, देख। पर रहा जाओ। तुम्हारे पाँव पाए हो। मैं यहाँ सास को मार सुनाऊं, मैं लाओ तो ना 10 आए, मेटको मो। हाँ, खुशी है भाई, मो इतनी खुशी। खुशी भाई, ये तो बड़ा हाथ, हाथ के जो काट। भैया, भाई साहब है तो काट लो, देखो, मत आए, हो गई बहू, कटवा दे, तब आओ जाओ। काट बेटा, काट। हाँ, ठीक है। ले दे, कै पर लगाने अपने, काट भाई, ऐसी नहीं काटनी, ऐसी काटनी, ऐसी, ऐसी काटो, ऐसी। वो ना ज्ञान दो, ठीक है ना? हाँ, ठीक है, काटो। तुम काटो, तुम काट लो, ठीक है? कोको कोला लेता है भाई साहब, हैं? अगर तुमसे बनो, तुम काट लो, ठीक है ना? हमें ना ज्ञान दो। ऐसे काट, ऐसे, ऐसे देख, काय मैं सही से नहीं काट रही? ते सही से नहीं काट रही, ते ऊपर से काट रही, बिल्कुल तले से काट नहीं, ते जी डटुआ रह जाए। है सो ते काट लेना, मैंने कौन कही है कि मोसे कटवा, जब तो से बना थे सो। एक बात बता, जब दोबारा बेबी सो डटुआ ना रहे हूँ मैं। तो दीदी, एक बात बता, तुम्हारी काट लेती, हमें बैठी जा रही लियो। पकड़। खुद काट ले, ठीक है ना, जो डरो। कैसी यार, काट। ते काट लेना, मैं नहीं कर रही, जा। ये तो हम लोग इतना अच्छा काट रहे हैं, काट लेना अभी। भौज के। तो कहाँ बुलाओ, तो खुद ना तो बुलाओ। बोलो। हंस क्या लगो सो तुम ही में। यही हो दे दो। एक काम कर, मैं दे रहा इसे। मैंने कहीं जब से मैं देख रही तो जब मैं पकड़, काट। आई राम, कैसे खा ले, खा ले, मांगे लूंगा। खा ले, आज तो सोयाबीन काट, कौन पका, कौन पका, कौन? चल, इधर आ जा। सोयाबीन काटो, हाँ, हाँ, ते काट ले। बैठ, बैठ, बैठ। आई राम। ओ, मलाई करे, आई ढाल गई। आई, एक जल्दी। देखो तो, देख तो, देख तो, कैसी है तेरी भौजी है। आज तुम दोनों सोयाबीन काटो, मैंने खरीदो। जब मैंने कहा, काट, काट। जा, कहीं भौजी, भौजी। हाँ, बोल। बोलो। उहाँ ना मारो, हमें मार लो चार। हाँ, तो तुम काटो, काटो। ओ मताई री, अरे इने तो हंस के मार दो। ले, बे मर गए सास के, बे मर गए। बे लड़ पए। हम कहे चैन ही नहीं है। हंस का नहीं मानने तो पगलू। आवाज तो इन दोनों ने। हाँ, तेरे नहीं खा रहा नहीं। बड़ी आई को अच्छी सी नांग धरी बिल्कुल। भौजी के, भौजी, भौजी के, एक ही रिपोर्ट पे दही दिखाओ, हम बिन्नू में ठाई बा। देख तो। का मारो? तभी लोग को से आ गया ना। लड़ रही थी तुम्हारी लोग आई। मैंने मार दो। देख ले। काम नहीं करो, चार पैसा को डॉक्टर के लाने घर बना दो। दद्दा, इन दोनों ने मुझे बहुत मारो आज। हाँ, हाँ, तेने नहीं मारो, मैं लोटा लोटा के नहीं। अरे। तो लगो तो कितना नहीं है, बताओ कितना लगो तो। अच्छा से हरे हरे मारा तो ये नहीं, लोटा लोटा। एक काम करो, तुम दो जने घर जाते पढ़ते। जा दो। घर जाते तुम। एकदम चाहते। आज तो आए हैं ये मुश्किल में। ओए, वो बहू को बचाएगा, हंस के जाओ, जाओ, परो है, परो। मैंने नहीं मारा। ते सारे भग जाते थे। भग जाओ। भग जाओ, भग, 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 भग जाते थे, भग जाते सारे। तो बेईमान बनो, तो हाथ टूटे थे का? अब मैं का कर लेती? दोनों हते थी, अब मैं अकेली हती थी। मैं अकेली हती थी। तो ऐसा है कि हंस के उठा के ढाई दे तो खींच गया पे। सास के पाए हैं, कह रहे, चलो ना, सास के मार जा। मैं कहा, पड़े हैं, कितने भग गओ। लगा मुझे। लग जा तो जो बोले शर्म नहीं है तो क्या करने? काटो रंधे, तो लग गई हो तो जाते यहीं पर रखा है। मैं तो जा रही घर, मैं नहीं काट रही अब। हाँ, जा। देख ले, हो गओ विनाश, हो गओ। मैं कहा सास को जहाँ हाथ डाए होते, मैं कहा आगी ने कहे, आगी ने कहे। बर्बाद ही हुए जहाँ हुआ जी। आज तो आवे पूरे साल भर तो वहीं चढ़ाए, तो वहीं चढ़ाए। मैं सारे बर्बाद कर दूं, बिल्कुल छोड़ दूं, घर से भगा दूं। भगा दो तुमने, अगर घर से भगा देते तो ई देर को हिंसा ना दे, होते लगी पूरे बेटा। हाँ, ते लगी। हिंसा। और जा जो कछु का है। काटो तब का है, अपन ने तो सास कन को कर्जा खाए ना, सास कन को, सबन को। देख तो कैसे जाए, जैसे मेहंदी लगाए हो, अब घर ही जाते में देख के जाए। बर्बाद हुए सारे, पछते हैं एक दिन आना, पछता तो कहिए बेटा। आओ। आओ।